मिशन का, मिशन मना यूनिवर्सिटी का ये सेंटर है। तो इन्ना बरचकादम और ला पर तो देखिए। इन्नन्ता कार्यशाला नू जुमरा बरचका बाहियर स्कॉलर, छात्र छात्रा और शिक्षक जमोरिन जोहार, जय धर्मे। जोहार। असल जिंदा नाम बरचका नम्है भाखा की बारीकी, अदिगी व्याकरण नू कहीं ना कहीं कमी बेसी जे भी रई, अदिन तौले नन्ना की चिहुट की चलते इन्ना बग्गे नाम होता। नीम इसन यूनिवर्सिटी लेवल नू अपन हिसाब ती, अपन भोग ती, अपन लूर ती, नीम दौले अपन अपन नलख नन्दर, टूड़दर, बचदर। आप समाज नू प्रचलित शब्द रई, अबड़ा गुट्ठिन बेद्दा बेद्दा नीम होरमन सरियादर। अक्कुन एन तेंगा बेद्दोन अपन कत्था 2015 ईस्वी आ बछर भोग बरचा कि मइय्याँ लेवल ती पढ़ाई लिखाई टूड़ना बचना मना लगी रई, लेकिन किइय्या नू अक्कु स्कूल लेवल नू एकसन मने लेखा मनी। मइय्याँ मइय्याँ का प्रयास मनते रओ और कितने मा मनो। तो जे प्रयास रई आद बहुत तेजी गति ती मा बरओ। इबड़ा तक एरते हुए प्रयास नन्तारा कि एकासे लूर कुड़िया नू छोटे सल्ली सल्ली लूर कुड़िया कोल्लर की छोटे छोटे ख़द्दारिन अपन भाखा ती बचताना की प्रयास नन्तारा। समस्या एन्देर बरचा तेंगा बेद्दन, आ बेड़ा नू इन्द्रिम पुथी दिम मला। कीतले कोई पुथी दिम मल रहचा, अन्नु हूँ भोग बरचा के बाद नमा बचताना रई, अपन ती स्क्रिप्ट कमआ कमआ एम जे भी बनाओगे, अदिन चिअना की चिहुट नंजकम। केरमे केरमे बरते बरते अक्कुन काफी कुछ मना लगी रई, मंजकी हूँ रई, और आशा नन्दन कि यूनिवर्सिटी लेवल ती भी दौले हो हुयर की दौले पुस्तक, जो पुथी रई, कीतले मइय्याँ गेछा अगर लाइन ती मनो कालो, होले बरने वाला बेड़ा नू नंग्है जे टूड़ना बचना रई दौले मनो। अक्कुन हूँ बड़ा परेशानी रई है मन। खत खबर ने कीतले पढ़ता, चिआ गे बचता। ओन्टे हनी आ पुथिन कैटो क्लास नू पढ़ता है। आशा नन्दन एन्ने लेखा बार बार ओक्कोत और विचार राय बड़ी मनोत उर्मी तरह की होत और जहाँ कहीं शाब्दिक गड़बड़ी होती रई, अबड़ा अपना प्रयास ननोत, ताड़े ताड़े ठीक मना ओंगी, एन्ने लेखा भरोसा विश्वास रई। औंगे इसन 10 बजे मसकम करकम रहती, सोचकम कि एन्ने लेखा जरूर मन्ना चाहिए। और सिखरा खतरी, एन गा कुँड़ुख़ मल बचतादन। अरा कुँड़ुख़ हूँ एन ख़ोख़ा सिखरकन, अपन पद्दा नू मल नखरनन, अन्नु सिखरना गे चिहुट नंजकन, अक्कु टूटी फूटी जे भी नखरदन एन्देर, जरूर प्रयास नन्दन कि नंग्है भाखा दौले मन्ना लेखा और हर छोटे लूर कुड़िया ती लेकर के कोहाँ और भी गुसन एन्ने लेखा पढ़ाई लिखाई मना। ये प्रदीप, नीन बेर बेर इबड़ा कत्थन बअदय, नीन इन्द्रिम बअदय। अपना परिचय नीन अगर आप देने क्या? एंग्है नाम अरविंद उराँव, एन कार्तिक उराँव आदिवासी कुँड़ुख़ लूर कुड़िया नामे टोंका गुमला जिला ता सिसई प्रखंड नू स्कूल चलाबआ लगदन। 15 साल आसपास मना लगी। स्कूल पढ़ना। तो एम एमन हूँ दिक दिक तो नना लगी व्याकरण पेटी नू, और जे व्याकरण रई, अवश्य उनका व्याकरण कत्थली, अक्कुन आ व्याकरण तुलुम बग्गे पढ़रदम। एकसन डर रई कि एम टैली नन्नम एड़ो ती, तो जुदा जुदा फरक हिकी। औंगे शुरू बाकी ती, अद पच्चा पुथी हके, औंगे पच्चा पुथी ती एम किय्या ती मइय्याँ गे छपरदम। और एम जैसे ई पुथी गुट्ठी हूँ नमा गे ख़क्खरआ लगी रई, औंगे एम घोखदम का ओन रूप रअना चाहिए एड़ो नू, ताकि ख़द्दर गे एकअम कत्थाइन व्याकरण ख़क्खरो ख़द्दर गे तो आर पढ़आ ओंगा लगनर। और असन दिक दिक ईद मना लगी कि सन्नी ख़द्दर गे हूँ छोटे व्याकरण मन्ना चाहिए, बेसिक व्याकरण मन्ना चाहिए, मझी तुड़ी मन्ना चाहिए, कोहाँ तुड़ी मन्ना चाहिए। तो अबड़ा गुट्ठी मल्ला औंगे एमन अदिनुम सन्नी कमार की ख़द्दर बुझुरना बेसे एम व्याकरण नू पढ़ता लगता। एन्देर बाकी है खत्म होता। और स्कूल चलाने वाले, अरे, अजगुर बरचकादर रतिया, पंकज, नीम इन्द्रिम बआ बेद्दो?